जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हो आप सब? आशा करत हों कि आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो संगवारी हो। तो अभी दोपहर के टाइम हे संगवारी हो, अभी कै बजे थे पता है? मुझे नहीं पता है, मुझसे मत पूछो ना। अभी टाइम होथे 4 बजने वाला है और मोर पतिदेव अभी तक खाना नहीं खाए। अच्छा। बिना खाना खाए पिए सुबह से नाश्ता करे बिना रहे हे और अभी ये ह बनाथे चिकन ना जी। हाँ, चिकन बनाथे। चिकन बनाथे अभी। अब संगवारी हो, तुमन खात हा, ये तो खदी, ये तो बोझी, गबस गबस। मैं अभी खाना खाता रहते चिकन खा। संगवारी हो, जितना तो ये सब्जी नहीं बनाते, उतना पूरा किचन ला तहस नहस करके रखे है। अच्छा। इतनी ये हा चिकन में का का डाले है जी? कुकरी गुलाबी, एड़ौका शराबी। चिकन। हाँ, मैं हाँ, एमे डाले हवा दही, हल्दी पाउडर, मीठी पाउडर, धनिया पाउडर और सब्जी मसाला। तो एला मैं मैरिनेट करत हूँ कुछ समय के लिए, ताकि चिकन हा स्वादिष्ट लगे करके। कामा बना हा? एला मैं बनाने वाला हूँ कुकर में, तो आगे आप ब्लॉग में बने रहा और देखा मैं कैसे बनाता हूँ। फर्स्ट टाइम बनात हूँ, यूट्यूब पर देख देख के बना सकता हूँ। आवाज नहीं बना। आज ये एकदम टेस्टी टेस्टी खाना बनाथे, पता नहीं कैसे, लेकिन नी मिठावे बनाथे ते हमन पता है का। गजब बेइज्जती है। संगवारी हो, एती ये ह पीसत हे मसाला। आज अपन हाथ से चिकन खाहूं करके अपन हाथ से बनात हवे। आज मोला ना, आज मतलब मोर छुट्टी खाना बनाए के, रात में भी इच्छा खाना बनाही और फिलहाल दोपहर के खाना ले अभी खाही, तो रात के पता नहीं कितना टाइम खाही, तो रात के भी खाना ला आज मोर लिए बनाही, है ना जी? आज मोर लिए खाना बनाहा ना? मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। का खुशी में आज मोला खाना खवात हा? सुबह से निकले रहे घूमे बर, मैं सोचे कुछ बना दिया जाए तो लिए, तो हम खुश हो जाएंगे। मैं तो चिकन खाए बर, मतलब मंगा थोड़ी ना रहे। खाए मत खाना, लेकिन पत्नी खुश भी रहना चाहिए ना, तभी तो। चलो, अच्छा बात है। एती मैं जात हो सब संगवारी हो, काबर कि आज कम्बल ला धो के मोर पति देव सुखाए रहिसे, तो ओला देखे जात हो कि कितना सूखे है, डबल बेड वाला। तो चलथन छत, और मैं पहुंच गए छत भी। ए रही कम्बल, ए हरे हमर कम्बल, मैं नीचे नीचे साइड। अभी पूरा मोर कम्बल नहीं सूखे हे संगवारी हो, काबर कि एला तो 10 बजे ही धो के सुखोए रहे, तो कहाँ ला सूखी, डबल बेड वाला है। और एती है दीदी मन के। और छत जब भी आता हूँ मैं पिकाचू ला देखता हूँ हमेशा। हाय पिकाचू, आ जाओ। ओ देखे संगवारी हो, कोंटा में बैठे है बेचारा है। मैं आ चुके हैं नीचे संगवारी हो, कपड़ा मन ला सूखे हो, कपड़ा मन ला लेके आए हैं। एती है बैठे हैं, अभी बनाए के तैयारी नहीं करत है, मतलब तैयारी कर चुके हैं लेकिन बैठे हैं थोड़ी देर बाद बनाना करके। तो कपड़ा मन बोल देथन, ओकर बाद मिलथन। हो अभी दोपहर के 4 बजत हे और मोर पतिदेव ह अभी बनात हे चिकन के सब्जी। ये देखो, वो भी कुकर में स्पेशल, वो भी मोबाइल देख के, यूट्यूब से देख देख कर बना। गजब बेइज्जती है। और एती रखा है चिकन, एती रखा है मसाला। देखा तो संगवारी हो, मैं तो खाना खा चुके हैं और ये हर खात, अभी खाना नहीं खाए। आए के स्टार्ट कर चुके हैं। हाँ, दे काका डाल डारे मसाला, मिर्च, हल्दी, सब चीज डाल दी, बस चिकन बाकी है, मसाला फ्राई करत है। ये देखो संगवारी हो, दोपहर के भाजी है, करमत्ता भाजी, चावल भी बचे है, दोपहर के खाए नहीं है, भी बचे हवे, देख सकते हो। पता नहीं अभी कै बजे खाना। संगवारी हो, एक और सब्जी कट कट करके पकत हवे। हाँ, मिर्च कलर डाला। ये देखो, कौन कौन ला खाना है संगवारी हो, जल्दी से आ जावा। और सब्जी बन के भी रेडी हो गई है, तो मैं कुकर ला बंद कर देता हूँ। और इतनी मोर पति देव देख सकत हो, लेटे हवय, मोबाइल देखत हे संगवारी हो। हो, एती सब्जी बन चुके हे और मैं गैस ल भी बंद कर चुके हवं। और ये दे, एती वो बैठ के कंबल ओढ़ के मस्त मोबाइल देखत हे। और थोड़ा सा बाहर से टहल के आ जाथन, अभी लाइट बंद हे। ठंड के दिन आ गे संगवारी, ओकरे बर जल्दी से रात 6 बजथे, 5:30 बजथे तो एकदम से अंधेला हो जाथे। करके लाइट ल मैं जला देत हूँ। लाइट। संगवारी हो, शाम हो चुके हे और मैं निकले हूँ टहले बर और ओती मोर दीदी भी निकलत हे टहले बर। शाम हो चुकी, 5:30 बज चुके हे। चल जी, कहाँ जाबो दुकान? तो हमन जात हन दुकान, मच्छर अगरबत्ती लाए बर। चला जा, चल ना। हमन चले संगवारी हो, मच्छर अगरबत्ती लाए। ए हरे मोर दीदी, ये मोला छोड़ के जहाँ करथे ओकरे मोर आज मन अच्छा नहीं लागत हे। एकर बिना मैं अधूरा अधूरा हो जा, मोला मत छोड़ के जा रहे है। जा मच्छर अगरबत्ती लेके आ रे। संगवारी हो, दे ले मच्छर अगरबत्ती और मैं बाहर में खड़े हूँ। ठंड के दिन हे संगवारी हो, तो बहुत ही ज़्यादा मच्छर आथे। बिना अगरबत्ती जलाए सोए नहीं सकन। ये देखो, मैं मच्छर अगरबत्ती लेके आ गया हूँ, हाँसत हे। जरा क्या भी नहीं तो कहिथस ना यार, उसने कुछ कुछ चीज़। हाँ, जाना। जरा क्या। तो फाइनली संगवारी हो, मोर पति देव सही में अपन वादा ल पूरा करत हे। वो खाना बनात हे, सब्जी, मतलब दोपहर के दाल हे, ओला टमाटर डाल के फ्राई करत हे और बनात हे चावल। ये दे, देखो, बहुत मेहनत करत हे आज, बहुत मेहनत से बेचारा बनात हे। ठीक है, ठीक है, वेरी गुड। बस सजाए खाना बनाए के। जितना तो खाना नहीं बनाते संगवारी हो, उतना एकर ना दोस्त यार मन के फोन आया, एक एक कर डारत हे। तो दे। हेलो, हाँ जी। आज मोरे एकदम से मजा हे संगवारी हो, काबर कि, का बोलथे, कभी-कभी मन ऐसे करथे ना कि कोई खाना बना के देतिस तो खा लेते तो लगथे, लगथे कि नहीं संगवारी हो, कमेंट करके बताहा। वैसे महू ला आज मोर मन करत रहिस हे कि, मतलब मन नहीं करत रहिस हे, एक दिन मोर पति देव ला सुना के कहत रहे कि कोई महू ला खाना बना के खिलातिस तो मैं भी खाते करके। तो बेचारा आज मोर लिए इतना मेहनत करत हे, खाना बनाथे। संगवारी हो, मैं ह बाहर में टहलत रहे तो अकेले अकेले खाना खाथे, मोला पूछत तक नहीं, अउ खा के आधा खतम भी कर डारे, ये देख सकते हो। कैसे जी, तू आज तो पत्नी ला हाथ से निकाल के देने वाला रहत, कैसे अकेले अकेले खात हा? अकेला खाए मजा ही लागे। अच्छा, देखा तो संगवारी हो, मेन बात ये दोपहर के खाना नहीं खा रहिस हे, ओकरे बर 7:30 बजे ला पेट पूजा करत हवय। ऐसे मोर पति देव ए मोला भूखा मार दिही कस लागथे, ऐसे ही है। आप सबके सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है हमन ला, तो प्लीज़ हमन ला सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा। तो कुछ बोलिया? जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। Good night.